सोमबीर, अरे अपना पुराना कस्टमर आ रहा है और उस समया नै बुला लिए। दादा। बेटी, तू अड़ै किस तरह? अरे भाई, मैं जाऊँ हूँ बाहर, एक काम है। बाबू, चा पी जाते। ए, चा ना पीऊँ, मन्नै जरूरी काम है, फिर लेट हो जाऊंगा चा के चक्कर में। कोई बात कोनी बाबू, चा पीण में के वार हो थी? ए, कुण से बाळक नै दे दे, वो पी लेगा, मन्नै ही पीणी जरूरी सै के? चलो ठीक है बाबू, आप जाओ कित हो? घणी बड्डी चौधरण बण गी तू। बाबू नै बाहर जाणा हो, चाहे मन्नै जाणा हो, चाहे छोटणिया नै जाणा हो, तन्नै पक्की पूछणी। इसा के जुल्म कर दिया? एक बात बताऊं बेटी, घर के मर्द माणस नै 70 काम हो सैं, अर सारे काम बताणे जरूरी कोन्या। मैं जाए तो यो घर खाली हो जाएगा के? ये दो और रहे, इननै बता दिए कि हम काम हो तो। अर बाबू, तरीका होया करै है, सरू झट नू की कड़ै जा है, कड़ा मारी पाछै नास्या होया करै है, बढ़िया काम तो बणन तै रह्या। कितनी बार समझा लिया बेटा, समझ में नहीं आवै तेरै ना। बाबू, घर के माणस का बेरा तो होणा चाहिए अक कित सै, कोई इमरजेंसी आ जा तो कम तै कम बुला तो ले। बेटी, ये दो दो जाम राखे, के इमरजेंसी हो तो इननै बता दिए। इब सारी उम्र की जिम्मेदारी मेरै पै है के? कोई बात कोनी बाबू, जा आओ तम। जै बाजार कानी चक्कर लागै ना, तो सुनील के रपिये पकड़ा आइयो। अरे देखूंगा भाई, वो काम बण जाएगा टेम पे, तो फिर उसके रपिये भी दे आऊंगा ना, फेर देखांगे। ठीक सै तो। अर तेरे तै नू कही थी, वो म्हैस की दवाई लेके घेर में आ जाइए, लेकिन सवेरे भी टाल करवा दी, अर दुफारी भी। लेके आ जा तावली। के हो गया? न्यू क्यां तै सूना होया बैठा है? और के करूँ तो? बाबू नै जो कदम ठाया, ठीक ना ठाया। पर इन कागजां नै लेके बैठण तै यो कदम ठीक हो जाएगा? किमे न किमे तो एक्शन लेणा पड़ेगा। के करूँ? के एक्शन ल्यूँ? एक्शन बताऊँ? गाम राम नै कट्ठा कर ले। के फायदा? घर की इज्जत बाहर उड़ेगी अर हाथ पल्ले कुछ आणा नहीं। मेरे तो या बात समझ में ना आती, तेरे में दिमाग सै ए कोन्या, अक तू बरतता ए कोन्या। गाम राम नै कट्ठा करेगा ना, तो हक की ए बात कहवेंगे। अर हक यो ए सै, जब दो बेटे हैं ना, तो जमीन दोनों के हिस्से आणी चाहिए, एक के हिस्से नहीं। बात तेरी स्याणी है, पर मेरी हिम्मत ना पड़ती। या थोड़ी बहुत इज्जत बस रही है ना, या पंचायत में जाके खोवेगी। कोई बात ना, जब थारी हिम्मत ना पड़ती, तो मन्नै इजाजत दे, मैं करूँ गाम राम नै कट्ठा। हाँ, हाँ, इतना तो मन्नै बेरा है, गाम राम नै तू सांझ तै पहले कट्ठा कर देगी। लुगाई में इतना तिरिया चलित्र तो होए हैं, पर हाथ जोड़ूं स्याणी, जो इज्जत बस रही है ना, बची रहण दे। अर जै राजी खुशी जमीन देंगे तो ठीक, अर ना देंगे तो ठीक। तन्नै ठीक लागता होगा, मन्नै कती ना लागता। तू अपणा हक छोड़ सकै है, मेरे तै ना छूटै। कुछ ना कुछ तो करणा पड़ेगा। कोई बात कोनी, नू कह्या करै सब्र का फल मीठा हो है। के बेरा बाबू का माइंड चेंज हो ज्या। इब तै चेंज ना होया, आगे क्यूकर के उम्मीद राखै है तू? अर मेरी बात सुण, काल नै तेरे के बाळक ना होवेंगे, के खावेंगे, क्यूकर गुजारा चालेगा, कुछ सोची है? अरे इब चालण लाग रह्या, जब चाल पड़ेगा। कोन्या चालै, अर जमीन तो लेणी पड़ेगी, सीधे हाथ तै नहीं देंगे तो आडा हाथ करणा पड़ेगा। चल ठीक सै, जो मेरे तै कोशिश होगी ना, वा करूँगा, पर तू छोह में ना आवै। छोह में तो ना आती, एक या ए कसर रह रही है। जिस दिन मैं छोह में आ गई ना, उस दिन तो हाथ जोड़ के अपणा हिस्सा देवेंगे, अपणा अपणा नहीं, खुद का भी देंगे वे। अरे मन्नै कोन्या चाहिए हिस्सा, पर तू किसे नै कुछ बोलिए मत ना, नहीं सार की तो नू फैल जाएगी कि सुसरा रांड का गुलाम सै। औरां का तो बेरा कोनी किमे सोचेंगे कि ना सोचेंगे, पर थारे दिमाग में बेरा ना के फितूर बड़ रह्या सै। पर मैं नू कहूँ हूँ, टाइम तै पहले संभल जाएगा तो ठीक रहेगा। देख स्याणी, इब बाबा भूखे नहीं मर रहे ना, अपणे सर के ऊपर छात सै, आगे भी रहेगी, टेंशन ना लेवै तू। छात तै पेट ना भरै। तो कमाऊंगा, कल नै बालक हो उन खातर और दुगना कमाऊंगा। पर तू देख, ये घर में ये काम रहण दिए जो तू दिमाग लगा रही है। मैं दिमाग लगा रही हूँ, अर लगा भी ना रही, बता, लगाऊंगी ना जिस दिन दिमाग, उस दिन तो तू देख लिए के रा घाट होगा, ठीक है? तू इतनी नरमाई तै पेश आ सकै घरक्यां के आगे, मेरे में इतनी सहनशीलता ना है। अने लछणां तै तो घर परिवार उजड़ेगा, यो छोह आदमी नै ले बैठ्या करे। के बात है, मेरी तो एक भी बात ना मानते तुम। लुगाई ना चाहिए, घर ना बसाणा। या बात कड़े तै आगी? या ही बात है, कोडाणी की कहण लाग रही हूँ, पर ना, मन्नै ना चाहिए, मन्नै ना चाहिए, मन्नै ना चाहिए, तो के चाहिए तन्नै? अरे जमीन मेरी छूट रही, तू मन्नै छोड़ के चली जागी, फिर मैं भींत तै टक्कर मारूंगा। तो मैं चाहिए हूँ तो जमीन भी चाहिएगी। तो क्या करना पड़ेगा, नू बता दे मन्नै। जमीन लेणी पड़ेगी। देख, फिलहाल मेरा दिमाग काम ना कर रहा, जो तू कहेगी मैं तो उससे बड़ चाल पड़ूंगा। बस तै, या बात पहले कह दे तो इतनी बात बधै ही ना हो। तू बैठ। क्यों मन्नै धमकी देवै है? ठंडे दिमाग तै बैठ, सोच, मैं तेरे खातर नींबू पाणी बणा ल्याऊं, ठीक? इतने के में आइडिया आ जाएगा तेरे दिमाग में, मोटी बुद्धि के। हेलो। अरे बोरा। अरे तू उड़ै के करे? मैं ठिकाणे पे गया, उड़ै कोई कोनी, एक बालक बैठ्या था। अरे बोरे, मेरे छोरे, तन्नै बेरा भी सै के, दो बार रेड लाग ली, ठीक सै। और यो तो गाम के बीच में है अपणा नया ठिकाणा, किसे नै शक कोनी होवै। रेड पड़न लाग गी? अरे तू तो न्यू कहवै था रजिस्टर्ड है। मन्नै लागै है डंग मन्नै आड़ै आणा बंद करणा पड़ेगा। जब तक यो परवेश दल्ला बैठ्या है ना, तन्नै घबराण की कोई जरूरत कोनी। अर मेरी सुण, वो एकांत का काम था, गाम तै बाहर का। दिन में 20 छोरी बड़ै, 20 लिकड़ै, किसे नै कर दी होगी दरखास्त जळदे बळदे नै, और यो गाम के बीच में सै। अरे कदे पुलिस की दाब पड़ अर थम मेरा नाम ले द्यो, मैं घर आळां नै मुंह दिखाण जोगा और ना रहूंगा। अरे पुलिसिया कन हफ्ता जावै सै अपणा। अरे इब कल नै डीएसपी तै बात कर ली, महीना आळे दिन छाती पर रुपये मारूं नै, ये बोलती बंद हो जा है। मन्नै ना बेरा तू किमे कहिए, मेरा नाम ना आणा चाहिए बीच में। अरे सुन्ना सुन्ना पड़्या है रे, कोई मुर्गी मार्गी कोनी के? अरे मन्नै बेरा है, तेरा के बेरा कोळा है, सारी चीज दूंगा, टेंशन ना ले। सोमबीर, अरे अपणा पुराणा कस्टमर आ रहा है और उस समय नै बुला लिए। अरे यो कुण नया बंदा बुला लिया तन्नै? मेरा जिक्र ना कर दिया किते। कित्ते कोनी करै, भरोसेमंद आदमी है। और सुण, सुथरी सुथरी मुर्गी वो ही ल्यावै है। अच्छा। ले घूंट मार। और सुण, मैंने कहा था अपणा हिसाब कर दे, लाख रुपये हो रहे तेरे में। अरे हिसाब कर दूंगा यार, मैं नाट्या हूँ तेरे हिसाब नै। एक बार फसल बाड़ी लिकड़न दे, फिर तेरा सारा हिसाब क्लियर कर दूंगा। तेरी फसल बाड़ी लिकड़ेगी ना, इतने सारी रंडी भाजेंगी और पाछै तेरी झाल मन्नै डाटणी पड़ेगी। अरे हाथ जुड़वा ले यार, इसी बात ना करे। तेरी काकी मरे पाछै तू ही तो एक सहारा सै मेरा, न्यू ना करे, बीच में ना डोबे मन्नै। बॉस, एक बात बता, यो बूढ़ा किमे करेगा कोनी करे, अक वे ओड़े बैठी रहेंगी? रै यो सारी चीज करेगा। छोटिया, भीतर ले जा इसनै। रै, मन्नै थारे तै ज्यादा भरोसा ना इस पै है। यो आड़ै के रुपये कोनी मारै, बेशक इसनै किल्ला नाम कराणा पड़ो। बॉस, ज्यादा विश्वास भी घातक होया करे है। अरे ओ कूतरू, सारे तेरे बरगे ना भीतर के काले कोनी, तेरे ती कही सै ना, वो कर ले। अच्छा, लो बताओ जी, वो ल्या रहे हो के देणा पड़ेगा? अरे सब किमे ल्या रह्या हूँ, तू मेरे ताईं जगह दिखावे ना। सुण, तड़के ही पहले आ रहा कि बोहनी तो करा दे। तू भी बिना रुपये बात ना करे। सारा खेल पीसा का है। ले। इसने कित लेके जाएगा, दे दे ना ने। अरे 10-20 तो अरे तो दे दे। कती हरामी है। चल। मौज ले, रोज ले। इस तरह वाली मुर्गी एक दो और फंसा ना, फिर स्वाद आ। एक तो जमीन ले ली, ऊपर तै रास्ता रोक के खड़्या हो गया। बसण दो ना बसण दो। घणा नी बोलण लाग्या है, तेरी टूट गई जबान है। जमीन ले जाण नै चंद्रमा पे ले गया मैं, वह किल्ले पड़े। के खैड़ मारेगा उनमें? जो काम करण का है ना, वो कर लिया कर नीत लगा के। टेम सर जाएगा ना, पाणी लगा दिया कर। किसे नै सही कही है, भाई का हक खावै, साला जड़ां मूळ तै जावै। कौन सा हक खा लिया भाई तेरा? अरे नू बता, मन्ने मेरा बाप गैल लेके आया था के? एक बात बताऊं तेरे ती, तेरी पैंट तो डटदी कोनी दो दो बेल्ट लाए बिना। जमीन चाहिए तन्ने पूरी। पहला तो ना लखण ले ले बोलण चालण का, और फिर लखण ले ले कामान दबाण का, और जिद हो जाएगा तू बड़सर का, तो जमीन तेरा अपने आप नाम करवा दूंगा मैं। और ईब हो जाए तेरा नाम है, तू तड़कै डिगा दे सारी ने। मैं जुआ खेलूं हूँ, डिगा दूं सारी ने? मन्ने घर ना बसा रख्या भाई, हैं? और काल ने बालक होंगे, वे कित बड़ेंगे भाई? क्यों? अच्छा घर रहा, सब किमे मौज रही। हाँ, हाँ, आगे जाके नू कह दियो, इस घर में थम रहने के लायक कोनी, थारे खातर अलग झोपड़ी घेरांगे। या ना तेरे दिमाग की सोच है, म्हारा की कोनी। के बात होगी? क्यां के छो मार रहे हो इन्हें? पड़िया नाड़ा जेली गंडासे उठ रहे हैं, लेकिन नू कहा करे, एक आध नै अकल नहीं हो ना, वो बेअकली बात करिया करे, नू कह जमीन मेरा नाम करवा दे। तो के गलत कह है जेठ जी? सही ए कहण लाग रहे हैं, अपना हिस्सा तो मांगेगा। फिर हिस्सा कौन ले गया इसका? उरे सै हिस्सा भी। तो फिर तेरा नाम क्यों है सारी जमीन है? नू बता दे मन्ने। मन्ने नाम होने का के है? हक तो थारा सै ए। कित सै के? कित बोले? कागज बोले है और कागज बोले थारे। सही कह है। मैं भी तो तेरा ही होगा। अरे मेरा बाप ना होया तो तू मेरा क्या होगा? क्यों कोनी भाई बाप है? बाप ने के फर्ज कोनी भाई? जब जब मन्ने मेरे बाप की जरूरत पड़ी ना, उसने हमेशा मुंह फेरा है, चाहे पैसे के मामले में, चाहे साथ देने के मामले में। याद होगी, 12वीं पढ़्या करता, जब झूठा केस लग गया था, 50,000 रुपये देने जोगे ना होया, 3 दिन जेल काट के आया था मैं। झूठा कोन था प्यारे, सच्चा था। अरे एक बात था, 3 दिन जेल में रह आया तो तेरा के घट गया? अरे घटण नै बच के गया, कागज तो काले हो गए, नौकरी देखण जोगा तो कोनी मैं। तेरी नीत कद्दे तै कोन थी नौकरी में कामयाब होने की। ठीक सै, तेरी जो उठक बैठक सै ना गाम में, वा बढ़िया है। तेरा सत्यानाश नहीं कर दे तो मन्ने कह दिए। अरे सत्यानाश घर के करण लाग रे, बाहर के तो करें करेंगे। राज, हमने के नाश ठा दिया तेरा? तू बालक सा था, तू पाल दिया होगा, या ए गलती कर दी के? कौन सा एहसान कर रही है भाभी मेरे पे? जितना थमने मेरा करया है ना, उस तै दुगना थारे तै ल्या के दिया है, चाहे मन्ने दिहाड़ी करी हो। और डट जा मैनेजर साहब है, तेरे कारण चल रहा है यो घर है, और के कोई कमावा धमावा है? मेरी कमाई तो थमने दिखती कोनी, क्योंकि नंबर बांटण में आगे थम रहो हो। अच्छा, 10-20 रुपये हम ढूंढना चल्या करे हैं, करण वाला काम कर ले जा, क्यों तड़के तड़के लगे माथा मारने? ताऊ, तम तो बड्डे हो, कम तै कम तम तो बड्डे होने का फर्ज निभा लो। इतना लोभ अच्छा ना होता, भाई का खायोड़ा किसी का पचा कोनी है आज ताईं। हमने कौन सा हक खा लिया तेरा? क्यूकर समझाऊं भाभी थमने, जमीन लेकर थम सारी बैठे हो, हैं? फिर ये बता, साझे में हाँ, सब किमे साझे में है, तो जमीन भी साझे में है। तो फिर बाबू तै कह दियो, बाबू इब हम जमीन नाम ना करवावां, थमने बड़ी आराम से जमीन नाम करवा ली, हैं? कोई दिक्कत होगी थी, जात नाम हो रही मेरे तो, और अच्छी करवा रखी, बोल तू के करा, कोन देंदे भाई? न्यू क्यूकर ना देंदे? लेके तो हम मानांगे जमीन ने। मेरी बात सुन लो, मर्द माणस से तो बात करते हो, बीच में जनानी नहीं बोलना चाहिए। टै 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 बोलण लग रही। तू इसका लोग सै, क्यों तेरा लोग सै? जब मर्द जनानी आली बात करता हो ना, तो जनानी ने मर्द आली बात करनी पड़े सै। फिर तो एक काम कर लिया कर, इसने नू कह दिया कर, चूड़ी पहर के भीतर बैठ जा कर, तू मैदान में आ जा कर, तू कर लिया कर बात है। तुमने पहरा राखी है चूड़ी तै, कसर भी ना छोड़ राखी। यो सही कदे का रांडिया नू हो भाई, जा तेरा काम कर ले, जा। हाँ, हाँ, क्यों मैं तो रांडिया हूँ। मैं ना साला किसी मरूंगा कोनी और पानी मांगा गाड़े पड़्या पड़्या। थमने करणा क्या आया है? करणा क्या है? एकला घर में तू ही कमाओ सै। अपने आप दे देंगे जमीन है, जिस दिन हमानू लगेगा यो अपने पायां ठीक ठाक खड़्या है। मैं तो खड़्या सूं, और घर बसा रखे तेरे बराबर में। घर बसा रखे तन्ने। और के? हमने बेरा सारे लक्षण हो भाई, थारे तो दो राम भी कोन जीत सके, जा। हाँ। क्या तेरा सर जमीन दे दो ना, पंचायत कट्ठी करांगे। कोनी देंदा, ले, ले। देख रांडिया, क्यूकर लुगाई के ढाल ठोसे दिखाण लाग रहा है, शर्म तो कोनी आंदी होगी। शर्म तो तेरे भी कोनी, जेठ ने रांडिया कहने लाग रही। लुगाई रोले ने सुलझाया करे, उलझाया नहीं करती दूना। तू तो बोलेगी, सारी जमीन ने छाती पर धरी जो बैठी सै। यो रोला बंद ना हो, सैना, जा घेर में उन भैंसां ने बांध आ एक बै। अपने आप कर लूंगा, मेरा काम मन्ने दिखा है, किसी ने बताने की जरूरत कोनी। और तेरा जी करे नौकरी लिए भाई जा। करूंगा इब तो, हाथ पै हाथ धर के ना बैठूं। जाए थी तो मैं कहण लाग रही थी, इब दिख गया किसा भाईचारा है, हैं? क्यूकर उछले दोनों के दोनों, क्यों उछलेंगे? सबके मुट्ठी में जो है। मेन बात तो यह है, बाबू मुट्ठी में कर रखे ने। खुशी, बेटी किमे खा पी लिया कर, दे दिन पे दिन माड़ी होती आवे है। माँ, खाऊं तो हूँ ए, थारे आगे ही खाऊं हूँ, देखो कोनी? छोरी तेरे लाग रही है डिमक, और उसका इलाज नहीं होगा, नहीं तो तू बोड़े कोनी। मैं नू कहूँ हूँ, माटी खानी छोड़ दे, बालक कोन रह रही तू। और कदे ना कदे ना इतनी दिक्कत बन जाएगी, मन्ने को एडमिट करे पेंडा नहीं छूटे। बाबू, तन्ने कद ल्या के दे दी माटी? घणी स्याणी ना बणे, सारा बेरा मन्ने। बेटी, ओड ओड बालकां की ना इतनी खुराक हो है, अर तेरी एक रोटड़ी खागी। माँ, जितनी भूख लागै उतना ही खाऊंगी, ये फालतू क्यूकर खा ल्यूं? अरे एक बात बता, बस तो 15 मिनट में और भी आ जाएगी, तू क्यां खातर लटक्या करै खिड़की में? कदे न कदे ना तेरा डोलू हम स्यापा होगा। माँ, नू बता, जितनी जगह मिलेगी उतना में तो आया जावैगा। अर फेर 15 मिनट कितनी हो बाबू, लेट ना हो जाऊंगी। 15 मिनट में जाके ना कलेक्टर बन जाए तू। छोरी, जिस हिसाब तै कहने लग रहा हूँ ना, उस हिसाब तै मान ले, अच्छी बात रह जाएगी। ठीक है बेटी तेरा पापा, जो चोट चाट लाग गई ना, तो हमने समस्या हो जाएगी, तेरा कुछ नहीं बिगड़ना। फिर के बात होगी माँ, बालकां के लागेड़ी भी तावली हाड़ जुड़ जा है। बेटी, अब तू बालक ना रह रही, हम तो तेरी खातर छोरा देखते हांडां हां। इतनी जल्दी माँ? ये ल्यो, जल्दी। कुंवार कोठड़ा चिणवा दूं, 18 साल की होगी। फेर बाबू, 18 की तो ही हूँ, 22 तै ऊपर हो जाऊं जब कर दियो। बेटी, हम अपने हिसाब तै कर ब्याह जा ना, वो बढ़िया हो है। जा, कर ले किमे काम। मन्ने कोनी कराणा माँ। 2 महीने में तेरी फाइनल हो जाएगी, फिर के म्हारे सर पे बैठेगी रे तू? स्याणा डट जा, बालक तो नाट्या ही करे, और नू कहेंगे, हाँ कर दो मेरा ब्याह। हाँ तो कोई बात ना, फिर मैं के मान गया, जो काम करना है वो तो कराएंगे। ठीक सै। और क्यों आड़े मेरे धोरै धरी गई, तू भी किमें लाग जा लपल है। मन्ने तो देख के राजी कोन्या। चा ल्याऊं बना के तेरी खातर। या बेल्ट पकड़ाई थी। ले दे। भुलक्कड़। मेरे ध्यान कड़ रहा 24 घंटे। मिस्त्री बुला के फेर चाल मिलवाणी पड़ेगी इसकी, फेर किनारी पाण लाग गया। करूँगा फोन मिस्त्री धोरै। बाबू। हाँ भाई। आज एक बात मन्ने साफ साफ बता दे अर हिंदी में समझा दे। नू बता दे, तन्ने मैं गैल लड़ ल्याड़ा हूँ, किते ठा के ल्याड़ा है, तो वो बता दे। किसी बात करे है बेटा, तू मेरी औलाद सै, अर तेरे ताईं ये उल्टी सीधी बात कौन बतावै है? मन्ने कोई ना बताता बाबू, थारा व्यवहार, थारी हरकत, थारी करतूत बतावै हैं। बेटा, मन्ने तो इसा कुछ ना करया है, जिस ढाल की तू बात करण लाग रह्या है। फिर नू बता बाबू, वा जमीन पूरी की पूरी प्रदीप के नाम क्यों करवा दी? मैं कित गया? ओ, या बात सै। बेटा, इब्बे तू बालक सै, नासमझ सै, अर वो समझदार सै, ज्यां तै उसके नाम करवा दी, तेरी ही सै आधी। ना, इसी के मजबूरी आ गई थी कि उसके नाम करवाई? आप खुद भी राख सको थे। अरे, उसने लोन लेना था बेटा, किमे काम जमाना था, तो जमीन की जरूरत तो पड़ेगी ना। अर फिर वो घर खातिर करता हुआ है सब कुछ, तन्ने अपने भाई पर विश्वास कोन्या के? बाबू, लोन तो तू भी ठा के दे सकै था उसतै, पर वो तो साफ नाटै है मेरे तै कि मैं तन्ने एक फुट्टी कौड़ी ना दूं। कोई ना नाटै बेटा, मैं कह दूंगा उसने, देखां मेरे आगे कहवै ये बात, उसके मन में तो कदे भी ना आवै ये बात। सौ बातां की एक बात सै बाबू, मन्ने मेरी जमीन चाहिए अर वा इब्बे चाहिए। ध्यान तै सुण, जब ताईं बात प्यार तै थी ना, जब ताईं तो कोई बात ना थी, अर जब तू इसी अकड़ दिखावै है नी भाई, तो जा ले लिए। ये मैदान और ये घोड़े हैं, दौड़ा लिए कितने के दौड़ावैगा। बाबू, ये तो मैं हाथ जोड़ के काम काढण लाग रहा हूँ, अर जिस दिन मैं अपनी आली पा गया ना, तो सच्ची बताऊँ हूँ, काम ने बेरो काम खींच के ल्याऊंगा मैं। अच्छा, अपने बाप नै आंख दिखावै है? तू मेरे म्ह तै लिकड़्योड़ा है, मैं तेरे म्ह तै कोनी लिकड़्योड़ा। तेरे तै ज्यादा समझ सै सारी चीजां के बारे में। तो फिर तू बात क्यों करे अपनी औलाद के लिए? तन्नै लागता होगा मैं कोई दुबात ना कर रहा, तन्नै तेरा हक मिल रहा है ना, सब किमे खाण पीण नै, लत्ते कपड़े सब किमे मिलण लाग रहा है। कब ताईं मिलेगा? मन्ने तो प्योर निठल्ला बतावै अगला। अरे कोई ना बतावै, मैं जीते जी सारे काम कर जाऊंगा बराबर। तू क्यों इतना तगाजा कर रहा है? मन्ने नू लागै बाबू, थारे प्यार की भाषा समझ में ना आवै। इब मन्ने अपनी आली पाणा पड़ेगा। इब देखिए, मैं जमीन क्यूकर ल्यूंगा। अरे जा ना तू, लेके दिखा दिए। तेरे बरगे 360 देखूं दिन में। अर जै तू एक भी खुड जमीन ले ले, तो मेरा नाम भी कृष्ण बोरा नहीं। आड़ै मैं हूँ, आड़ै तू सै। अर बात सुण, तेरे बर्तन भांडे ठा अर पार बोल आड़ै तै, जा। क्यों? इब तक तो कह था कि मैं तेरा अंश हूँ। वा तो जब बात थी, जब बात प्यार तै करता तू, अर इब अकड़ तै करे है ना, तो तो अकड़बाज तै अर गरीब तै तो मन्नै सख्त नफरत सै। अच्छा, तो या बात अड़ै सै। आज मैं गरीब हो गया अर तेरा बड़ला बेटा अमीर हो गया। अमीर क्यों ना होगा, सारी जमीन जो नाम करवा रखी है। ये मैं देखूंगा। अरे जा तू देख लिए, के देखेगा? मेरा नाम सै सबके में, मैं जो मर्जी करूंगा वो ही होगा इस घर में। मैं भी देखूंगा तू के के करेगा। खड़ी हो। के बात है? न्यू ठाया करै, आराम तै भी ठा सकै है। जिस बेड पर सोण लाग रही ना, उस बेड पर भी अपना हक कोन्या। क्यों, क्यां ती कोन्या? यो तो शुक्र मैं आ गया, अर जब मेरे तै पहले बाबू आ जाए, तो तेरी घेटी पकड़ के बाहर बगावै तन्नै। इतनी हिम्मत कित तै आगी बाबू में, जो मेरी घेटी पकड़ के बाहर बगा दे? वो तो भांडा बर्तन समेत बगावैगा आपां नै, देख लिए। क्यों, के बात होगी? न्यू गोल गोल क्यों घुमावै सै? मैं तो तेरे कहे में चाल्या था, अर घर तै बेघर करवा दिया तन्नै। अरे मन्नै क्यां में बेघर करवा दिया? मेरे क्यों नाम लगाण लाग रहे सो? वो बाप छिड़वा के बठवा दिया। किसका काम सै रे? के हो गया? किमे पूरी बात बताओगा? जमीन खातर बाबू धोरै गया था। बाबू नै बोल्या, भाई, तू तेरे पैरां पै ढंग सिर ना खड़्या होया है। सौ ढाल के लेक्चर देण लग गया। मैं भी अकड़ गया, अकड़ तै के, बस मार दिया नहला दहला बाबू नै। के बोल्या? बोल्या, घर तै बाहर लिकड़ ले। फिर आप के बोले? बोले के, और के बोलूं? अक लिकड़ जांगा, न्यू कह दी? ना, न्यू तो ना कह गया। फिर न्यू क्यूकर घर तै लिकड़ जा न्यू कह? पाछै तै ल्याया था मन्नै? ना। कही क्यों ना बाबू तै? अरे मेरे आगे बोलै। सारा ढाल रो लिया मैं, तेरे आगे तो किमे ना बोल्या, बाबू आगे तो भूंडी भूंडी गाई मन्नै। सही करया फिर। सरया कोनी यार, सिर पर तै छां जागी। तू एक काम कर ले ना, एक बात बताऊं, जै मेरी मानै तै। मैं न्यू सोच रही हूँ, इब तो आपां बेशक घर तै लिकड़ जावां, पर घर तै लिकड़न तै पहले छोरी का राह बांध चालां। राह बांध चालां मतलब? मतलब यो, अक इसनै रास्ते तै हटा दे, फिर सब किमे अपणा। रास्ते तै हटा द्यां? एक सलाह मेरे दिमाग में आई है। अपणी बता दो। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। मतलब? इसनै मारण तै अच्छा और काम बन जा। जैसे? जैसे वैसे कुछ ना, अपना काम भी हो जाएगा और मुनाफा भी हो जाएगा। मतलब बेचण की बात करै? हाँ, दिमाग तो तेरा भी 10 नंबर ही है। लुगाई किसकी हो? बता, किसा प्लान है? एक नंबर का है, इससे बढ़िया तो हो ही नहीं सकता। बांध दे काम। कर दूं? और अब मैं तेरी गेल सूं ए। ऊपर आले, माफ करिए मन्नै, एक बड़ा गुनाह करण लग रहा हूँ। पूरा नौटंकी बाज सै तू भी। रोणा भी तो सै, छोरी खोएगी तो। हाँ, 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 ठीक सै, रो ले तै, कर ले प्रैक्टिस। जा, ठंडा पाणी बना ले किमे। दिमाग फजल हो गया आज, बहुत दिमाग लगाणा पड़्या है। सोमबीर, स्टाफ। ओहो, गुरुजी। अरे, धन्य हो, धन्य हो, जमा मौज कर राखी है तन्नै तो। अरे भोरा भाई, किमे सेवा पाणी में कमी तो नहीं सै? अरे ना ना प्यारे, काया कति तृप्त होगी। बस एक व्यवस्था और कर दे, थोड़ी एसी की व्यवस्था कर दे बस। अच्छा, एक बात तो सै, घर नै सोवै तो खुराड़ी खाट पे, आड़ै चीत नै स्लीपवेल का गद्दा और वो भी एसी के साथ। और रुपये देऊं तू मन्नै, नाज काढै जीभ। सारे सिस्टम रुपया तै होया करै, टाइम पे दे दिया करे। अरे मिल जाएंगे पैसे भी, तन्नै क्यां नै खाया? ठीक सही। चलो, मैं भी लेट हो रहा हूँ, फिर मारूंगा चक्कर। ठीक सै। एक बात तो है, राड़ा कै लिकड़्या पाछै घणा प्यार तै बतलावै है माणस। अरे अपणा काम ही इसा है, आच्छा आच्छा ही रड़क लिकड़ जा है और प्यार तै बोली जागा, आपां नै तो पीसा तै मतलब सै। बाकी मैं नू कहूँ था, स्टाफ हो लिया पुराणा, किमे नए गुरखे पकड़ ले। सै एक दो फल पकण की बाट सै बस, ले आवांगे। फल पकते रहेंगे, इब तन्नै बेरा सै ना, दिन में कितने आदमी आवैं हैं, धंधा मंदा हो जाएगा, नू कहेंगे, वे बाळक सैं कन, तन्नै बेरा सै ना, रोज की रोज नया सौदा चाहिए। सोमबीर, वो अलमारी में 2 लाख रुपए धरे हैं, वो डीएसपी नै पकड़ा दे जाके। रुपये उसती सरेआम कोनी दिए जा सकै, टेम दे राख्या अगला ने। यो तो बाबू बरगा लग गया। पर बाबू कड़ै के काम है, देश गू खांदा हांडै है। राम राम भाई साहब। राम राम। बोलो, के सेवा करां थारी? बस सेवा तो, काम था आप तै। हाँ हाँ, आपणा ए बाळक सै, शर्माओ ना, बोल, किसा माल चाहिए? माल चाहिए कोनी, माल देणा है। भरोसेमंद आदमी पै माल लिया जाया करै, अर तन्नै बेरा है ना कितना रिस्क का काम है यो। देखो, एक बार बरतोगे जब तो भरोसा बणेगा। आपने फर्स्ट बार किसे कान्या माल लिया होगा, उस पर भरोसा ही तो करया होगा। एक बार भरोसा तो करके देखो, आपके भरोसे पर खरा उतरूंगा। कितना का माल ले रहा है, पहले तो नू बता। माल फिलहाल एक सै, अर देखोगे ना, आंख पाटी की पाटी रह जाएंगी। कितने रुपये मांगै है माल के? वो तो थम बताओ, किस हिसाब किताब लिया करो। देख, जितनी कम उम्र, उतनी फालतू पेटी। मतलब 17 लाख रुपये? मतलब छोरी 17 साल की है? 17.5 की। नाबालिग सै, मेरा धंधा बंद करवाओगा के? वो देखो जी, पुलिस का मैटर मैं नहीं आण दूँ। आपके गेट के भीतर बड़न की गारंटी मेरी, बाद में मैं थमनै नहीं जानता अर थम मन्नै। मन्नै नू बता, छोरी आपकी मर्जी तै आवै सै अक धक्का करेगा? इस धंधे में मर्जी तै कौण आवै है, नू बताओ। अरे फेर भी मजबूरी हो किसे की। मजबूरी तो म्हारी है। इब तू नू बता, कद ल्या पार्टी? जगह और समय बता दूंगा, आगे का काम थारा। उस चीज की टेंशन ना ले, अगला काम म्हारा सोमवीर देख लेगा। वो थोड़ी सी एडवांस पेमेंट मिल जाती। कोई ना, सोमवीर, ल्या दे। कसूती ताती आण लागी, गेट बंद करना पड़ेगा। स्याणा, 5 बज गए, खुशी इब लग ना आली है, कित रहगी? आ जाएगी अपने आप, बालक थोड़ी है अक रुल जाएगी किते मेले में, पढ़ण जा रही है वा। पढ़ण तो जा रही है, और दिना 2 बजे आ लिया करती, और आज कति दिन छिपण न हो रहा है। एक बात बताऊं, अपणे टाइम में बतियां एक्स्ट्रा पे एक्स्ट्रा होया कोनी करती। 2 बजे लग जांदे, और नहीं तो आधी हाण 11 बजे भी आ जांदे, कोई रोकथाम कोनी थी। इब एक्स्ट्रा पे एक्स्ट्रा क्लास लग गई ना, कि पढ़ लेने दे छोरी ने, 2-4 महीने सारे रह रहे हैं। एक्स्ट्रा क्लास लाग कर ना, तो वा मन्ने बता के जाया करे। आज तो वा कुछ ना कह के गई। एक बात बताऊं, तू कोर्ट में बैठने लग जा, दो पीसे भी आ जाएंगे, और आण जाण वाली जनता गैल माथा झकाई भी करे जाइए। एक आधी बार छोरी का कोनी भी याद रही होगी। के बात स्याणा, जवान छोरी है, तने जमा ए चिंता कोनी के? और ऊपर तै चिलचिलाती गर्मी, किते चक्कर खा के पड़गी तो? वा दिक्कत की बोद्दी है, लेकिन अपनी छोरी घणी मजबूत सै। किम्मे बात कोनी होंदी, जमींदारां का जन्म ले रख्या उसने। नू कोनी अक 24 घंटे एसी में रह है। गर्मी तो आई साल पड़े है, इब काल न्यारी कोनी। साची कहा करे, बेटी की चिंता तो माँ नै ही फालतू हो है, बाप नै तो कोई उद सुद कोनी। एक काम कर ले ना, काख में बैग टांग्या कर अर तू भी अपना एडमिशन ले ले। यो ही काम करना पड़ेगा, जे ना ही संभालोगे तो। यो ही काम करना पड़ेगा। 24 घंटे किमे न किमे सुथरा तो बतलाणा ए कोनी, कोई उनको बखेड़ा करया करण का मतलब हो तन्नै तो। एक ऊकी दोस्त है वा शिल्पा, उधर फोन करके देख ले ना, उसनै बेरा पाया होगा। मेरे पै नंबर कोनी छोरी का, जे तेरे धोरै हो तो घर नै एक फोन और भी धरया है, उस पर कर ले तू। या के बता पूछण की बात सै। ठीक कह सै, नंबर तो के रै खुशी नै उसमें सेव कर रख्या है। ले, मैं करके देखूं, दिखा फोन। उस तै फोन पर बात कर लिए, जे ठा ले तो, और वह पीसे ल्याके दे दे मन्नै तावळे ही। ठीक सै, ल्याऊं हूँ। 24 घंटे या टेंशन ही कोनी खत्म होंदी, कुआ किम्मे, कुआ किम्मे। हद करके धर दे। घर जागी। मन्नै एक बात समझा रखी ना, शांत रहोगी, एकांत रहोगी, नहीं तो जानवरां के हवाला कर दूंगा। समझ में नहीं आओगी के हो गया तेरे गेल। छोरी कड़े जा सके है? के बतावां कित गई है? थारे ताहीं 100 बार कहा करता रै बालकां पर निगाह रखो, पर थम तो आप घर नै कोन टिको, थम खुद आवारा हांडो हो। कितनी निगाह राखां बाबू? मन्नै उदन थोड़ी कही थी आप ती, अक देख्या छोरी नै वार हो रही है, इब ती ना आली है, पर आप खाट में तै उठे नहीं। यार एक बात बता, वा पढ़ण जा है और उस दिन पहला दिन कोन था उसका, बीए फाइनल में चल रही है वा। आज तक किसी बात नहीं हुई थी, तो उस दिन कुकर सको बाबू, लेट सेट भी हो जा, बस में जा है, नू तो सै कोनी, वो घर का साधन ले रही है। लेट सेट हो जा, लेकिन 2 दिन हो गए छोरी नै, कम तै कम बाप का यो फर्ज बना है, छोरी कित जा सै, किसी संगत में रह सै, के करे सै, इतनी तो नजर राख सके है। ध्यान बालकां पै क्यूकर हो था? ध्यान तो जमीन पर सै। क्यों प्रदीप जी, जमीन तो संभाल कर रखते होगे। अरे तू ये फालतू बकवास तो बंद कर। न्यू कोन दिखे घर में के परिस्थिति चल रही है, अर तू ताने मारे है? ताने ना मारता बाबू, मेरी भी बेटी थी, 2 दिन हो लिया, गेट तै ना बाड़ा ना गया है, अर ना पैरां में चप्पल पहरी है। अच्छा। अर शक हो तो इसतै बूझ ल्यो। पूछ्या तो उननै करया करें जिसका बेरा ना हो। तेरी जबान इब भी नू बताण ला रही है, थारी वा किसी की बेटी थी, म्हारी तो बेटी थी, म्हारी सै, जीवै है, मरी कोन्या। हाँ तो जेठ जी, बेटी सै तो कित सै? माँ नै तो एक बेटी सारी बात बताया करे, माँ नै तो बेरा ही होगा किसकी गेल भाजी सै। रेखा, मुंह संभाल के बोल, घर की इज्जत है वा, अर तू घर की इज्जत उछालन लाग रही है। या बात जै अपनी बेटी तै ही सिखाती ना, तो आज यो दिन देखना ना पड़ा हो। तेरा दिमाग खराब हो रहा है के बहू? छोरी पाई ना है, के बेरा किस हालत में सै, कड़े है। अर वो इल्जाम लगाण लाग रही हो, भाजगी होगी, मरगी होगी। बाबू, म्हारे पेट की आग सै ना, हमने तो दुख हो रहा है, ये दुख की आड़ में मजे लेने लाग रहे हैं। कोई बात कोनी, समय बड़ा बलवान हो है। मजे ना लेते जेठ जी हम, जवान छोरी थी, सारे ढाल के ख्याल दिमाग में आवैं सैं। ठीक सै बेबे, आज म्हारे इसे हालात हैं अक हम तमने कोई जवाब ना दे सकते। थारे मुंह आगे मैदान पड़्या है, कुछ भी कह सको हो। बाबू, जितने मुंह उतनी बात। एक काम कर ल्यो, चलो थाना में रिपोर्ट करवा आवां हां। सब किते मन्नै ए जाणा पड़ेगा के? थारी कोई जिम्मेवारी कोन्या? कोन्या जाया जा मेरे तै किते भी। मेरे गोड्डा में कोन सत रह रह्या, मैं तो आप हांड हांड छक लिया। न्यू था बाबू, गेल चाल पड़ो ना, तो थोड़ी दाब बण जांदी। थारी तो पुलिस आळां गेल आच्छी उठ बैठ सै। अरे पहले थाम तो आगै नै डंग ठा ल्यो, पाछै के बात हो तो मेरे धोरै फोन करियो, मैं कह दूंगा किसे नै, पुलिस आळां नै। बाबू, न्यू है, फोन फान बात तो इसी होया करै है, हम उसे में बैठ के थोड़ी, बाकी थारी मर्जी है, किसे गेल धक्का के चालेगा। पुलिस में तो केस करना पड़ेगा। तू अपनी जबान नै लगाम दे ले बस, जो किमे करणा है ना हम अपने आप कर ल्यांगे। इब नै तो थमनै किमे न किमे एक्शन ले लेणा चाहिए था। 2 दिन हो गए छोरी नै खोई नै, अर थम आड़ै घुळण लाग रहे हो। स्याणा, इब भी क्यूं वार करै है? टोह ल्याओ खुशी नै। कोई बात कोनी है, अपनी बेटी है, आपां नै टोहणी पड़ेगी। मैं जा के आऊँ बाबू। तो न्यू उदास क्यां तै बैठा है? अरे तो के करूं छोरे, जिंदगी में परेशानी इतनी चल रही है, खुश रहने का कोई मौका ए ना आता। तो परेशानी तो ताऊ जिंदगी में आंदी जांदी रहै हैं, उनकी चिंता क्यों करै है? जिंदगी बेरा किसी हो रही है मेरी, इन कांड्यां बरगी हो रही है, सब किते दर्द दर्द है। हाँ तो फिर तेरे धोरै फूल रहे रे, कांड्यां नै क्यों देखण लाग रह्या तू? जा आ दल्ले धोरै। छोरे, ताऊ लागूं हूँ तेरा, घणे मजाक ना करै। ताऊ मेरा ए तो लागदा होगा, कोठा आली का थोड़ी लागै है। मार आ गेड़ा, तेरा मूड फ्रेश हो जाएगा, अर आगल्यां के रपिये के रपिये बण जाएंगे। तू भी जाके आया करै के एक आध बै। गया था ताऊ, नया माल आ रह्या है, पर के करूं, गोज में रपिये ना थे। होली बोले, सच्ची बोल रहा है के? जम्मा, मैं तो देख देख के आया था। बता तो दी, गोज में अन्ना ए कोन्या था। अरे मन्नै तो कई दिन हो गए गए यार, थोड़ी सिचुएशन इसी चल रही थी। इब पावैगा ना, जाऊं के? जम्मा, छोटी ही छोरी है। चलेगा तू भी? रपिये देंदा हो तो। हाँ भाई, रपिये कोन्या, ताऊ का ए खर्चा पूरा हो सै। फिर तो एक काम करो ताऊ, आप ए जा आओ, मेरे खातर तो दो फोटो खींच ल्याइयो, मेरा तो उससे तो काम चल जाएगा। अरे चल छोरे, तेरे भी दे दूंगा रपिये। मैं तो न्यू सोच ल्यूंगा किसे गरीब का भला कर दिया था। एक बात सै ताऊ, ताई तो तेरे तै न्यू ही गाळ दिया करदी, तेरे बरगा आदमी तो इस गांव में पाण का ए कोनी। फेर? काश तू मन्नै पहले मिल्या होंदा, मैं भी कई चक्कर मार आऊं उड़ै के। अरे मैं तो किसे तै बताए ना राखी कि मैं कित आऊं जाऊं हूँ। बाकी गांव नै सारा बेरा है, आच्छी ढाळ लिकड़दा बड़दा देखे हैं। भर भी रख्या है, मौसम तेरे बैठा है। भर रख्या है। यो है ताऊ वो, उस दिन 50 रुपए की कमी पड़ी थी, धक्के मार के काढ़्या था इसनै। के कह गुरुजी? के बात होगी बोरा? यो छोरा आया था, इसकी भी तान बजवा दिया रे। तान बजवा दी, पीसे तो कोनी ले रह्या यो। अच्छा, इसने बताई है, नया माल मामला है। नया तो के है ले, बरत लिया एक दो बै, बाकी ठीक सै ले। बाकी गलती करी तन्नै, मेरे ताईं बेरा नहीं पहुंचाया। हाँ, फोन करणा रह गया तेरे कने। इब आ गया ना। इब नहीं होता, पहले पैसे दूं, जा आऊं भीतर। माल नया है, पहले पीसे लूंगा। पाछै ले लिए, आड़ै हूँ मैं। तेरा रोज का काम हो लिया सै। मन्नै बेरा सै, तू आज पैसे लिए बिना जाण ना दे। ताऊ, तेरै कोई दिक्कत ना हो तो साथी मैं भी चालूं के? अरे ओ, दिक्कत ताऊ कै कोनी, दिक्कत के मेरै अर के उस छोरी कै। मारोगे के रै? अरे इब तू टेम खोटी ना करै, मन्नै जा आण दे, पाछै आके बतलाऊंगा। हाँ, तू बैठ। सोमिर, ले जा। चलो। अरे तू तो रुक जा। ले, भर ले, इसनै किमे कोनी आवै। खड़्या आड़ै सर पै सेठ बण्या। एक के जना। डट जा, थोड़ा सब्र कर ले, 5-10 मिनट रुक जा भाई। कोई ना ताऊ, मेरै सब्र है, आप जाओ। और बीच में ना खड़खड़ाइए। ना, ना। आ जा, बैठांगे उड़ै। अरे बैठ जो तो। दादा। बेटी, तू अड़ै किस तरह? शर्म आणी चाहिए तन्नै, अपणे घर में इसे कर्म करे है, हैं? ये भी तेरे बालक होंगे। जी तो बड़ी बड़ी बात मारै था, मेरी भी बेटी सै, 2-3 दिन हो गए रोटी तक कोन्या खाई मन्नै तो, फलाण सै, ढिकड़ सै, मुक्कड़ सै, हैं? अर तू के कह थी, छोरी किसे गेल भाजगी होगी? शर्म आई तन्नै अपणी बेटी के बारे में न्यू कहते हाण? इनकी बेटी कड़ै है स्याणी, या खुद अपणी कोख तै जन्म देगी ना, जब बेरा पाटैगा इसनै बेटी के हो है। के फर्ज निभाया भाई तन्नै? के उम्मीद राखूं मैं तेरे तै? मन्नै के बेरा, म्हारे घर में शैतान बैठे हैं, मन्नै ये तेरे तै उम्मीद कोनी थी। मार इसकै अच्छे पाड़। अर उस दिन नाटक इसे कर कर के दिखावैं थे दोनों धणी बीर, जणो इननै किसे बात का बेरा ए कोन्या। कुत्ते के पिल्ले, तन्नै शर्म कोनी आई, एड्डा बड्डा हो रह्या तू, हैं? कमा के कोनी खाया जांदा? इनकै क्यों मारै है? इन बेचारां की के गलती है? गलती तो म्हारले की सै। बाबू, शर्म तो कोनी आंदी होगी, तेरे तै बड्डा बेशरम कोई भी कोनी। बाबू सही कह है, जब घर में इसे दुश्मन बैठे हों तो बाहर क्यां नै के कहवांगे? बाप कौन सा घाट सै? बाप भी तो कोठे पे जाया करता। इसनै शर्म कोनी आंदी बुढ़ापा में, इसके पोता पोती ब्याहण आले हो रे, अर इसके ये कर्म है। अर फिर भी न्यू कह है, अर तन्नै न्यू कोनी देखी, ये छोटी ही उम्र की बालक है, हैं? अरे ती कौन, के चाह तू? अरे पुलिस में गिड़वाऊंगा अर साले नै सारी उम्र ओड़ै चाकी पीसणी पड़ेगी। तो मारा मार के के होगा? मैं साला मांगी थी छोरी, एक बेच के गया सै, वो रुपये दिए सैं। तो ना बोले। हाँ, 1 मिनट में ना सारे दांत बाहर लिकड़ आओगे। बैठ उरे, न्यू ना सोचिए अक आड़ै तै भाज जेगा। पुलिस पालिस नै रिश्वत दे के छूट जांदे होगे तामे। हाँ भाई, देऊँ जमीन तन्नै, करवा दूँ तेरे नाम ए। हाँ, उस दिन बड़ी बड़ी बात मारण लाग रही थी। ये संस्कार है के तेरे खानदान के? अक घर की धी बेटी नै किते बाहर गंद खाने में भेज द्यो। अरे तू माँ ना बण सकदी, बांझ रहोगी सारी उम्र, क्योंकि तन्नै औलाद की कदर का कोनी बेरा। तेरे ती औलाद दे दी तो वा न्यू गंद खाने में जिंदगी जीऊगी। आगी ध्यान में। अर उरै नै जा। गलती होगी भाई। अरे अपणा तो परिवार का खून था, या तो दूसरे परिवार तै आ री होगी, लेकिन तू तो उरे का था ना। के सोच के फैसला लिया रे तन्नै यो? भाई। मन्नै बता देंदा, जो तन्नै किमे चाहिए था, हम उसका समाधान कर दे। Our new कह्या करैं, समाधान तो बड्डे माणस करया करैं। म्हारे घर में बड्डा माणस अपणा बाप सै, लेकिन बाप तो कद्दे का मर गया, जिंदा कोनी। वैसे भी तो एक माटी का पुतला रह रह्या है। बाकी बाबू, आच्छे कर्म कोनी करे तन्नै ये। अर यो तो पिछला जन्म में कोए आच्छे कर्म करे होंगे, जिस तै मेरी बेटी राक्षस और दलिया के हाथ चढ़ चढ़ बचगी। अरे कुत्ते, कम तै कम खूनी रिश्ता ए निभा लेंदा। इंसान बेरा ना कितना गिरेगा। न्यू कह्या करैं, डाकण भी अपणे घर नै छोड़ दिया करै है। अर तन्नै तो भी कोनी छोड़्या। कोई लफ्ज कोनी सुणना चाहंदा। इतनै पुलिस आवै ना, इतनै उरै ही। पुलिस? भाई। बाहर की जिंदगी ना जीने दूं तन्नै। पुलिस की गाड़ी आ गई। कोई बात कोनी बाबू, के हाथ करै है? बाहर नै पुलिस आ रही है, आपनै बुलाई के? बुलाई है भाई, चलो।